नमस्कार पुरजनाके आजचे आमगेले व्हेरी युनिक रेसिपी जीव कडगी घालून चक्को. तुम्ही कडकी घालून चक्क्या रेसिपी ऐकून असताले पडून असताले मात्र जीव कडगी यूज करून फर्स्ट टाइम नव फुल रेसिपी पळोवचेक एंड ते पळेयांची इष्ट जाल्यार लायक करांची. आज हांव जीव कडगे चक्को करता. जीव कडगे छपूर कोण शिंदीता मस्त मिरसांग चिंचंब सोयी उडदा धाडाची भाजी. पन्नाक सासन आनी मेथी. मिरसांग चिंचंब उडदा डाळ घालून घातली.
जीव कडगे चक्को रेडी जाला. हे युनीक रेसिपी तुम्ही बी ट्राय करायची. सीजनल आशिल्ल्यान तुमकांय सुलभ. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक आणि कमेंट केल्यांची सबस्क्राईब करूक विसरू नकांची.